सिंध हुकूमत पारां माली साल 2026-27 जी बजट अॼु पेश कई पई वञे। सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह बजट पेश कंदो। इन हवाले सां मूंखे ॿुधाईंदो हलां त जेके सिंध असेंबलीअ जे आसपास वारा इलाइक़ा आहिनि, रोड आहिनि, जेके उन्हनि खे सिक्योरिटी रीज़न जे करे कंटेनर्स लॻाए सील कयो आहे। सिर्फ़ु हिकु पासे ॾांहुं हिकु रोड खुलियो वियो आहे जिते मेंबर्स ऐं मीडिया वारा अची सघनि था, बाक़ी आम ट्रैफ़िक लाइ हिन खे बंदि कयो वियो आहे सिक्योरिटी ख़दशनि सबबि। इन हवाले सां इजलास जे हवाले सां कुझु देरि पहिरियां वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि बजट काबीना जो इजलास थियो। उन में सिंध जे सूबाई वज़ीरनि, चीफ सेक्रेटरी ऐं ॿियनि अमलदारनि शिरकत कई। उन इजलास में बजट 2026-27 जी मंज़ूरी पिणु ॾिनी वई, जॾहिं त 25-26 जे गुज़िरियल साल वारी बजट जे तरक़ियाती कमनि ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ स्कीमुनि जो जाइज़ो वरितो वियो ऐं उन्हनि जे कमनि जी साराह पिणु कई वई। बजट में इम्कानी तौर ते इहो ॿुधायो पियो वञे त जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उन्हनि जी पघार 7 खां 10 सैकड़ो जे विच में इम्कानी तौर ते 10 सैकड़ो ताईं वधाइण जो फ़ैसिलो कयो वेंदो। उन सां गॾोगॾु जेको मज़ूर आहे, जेका आम उजरत आहे, उहा पोरियतनि जी उहा मुक़ररु कई वई आहे। जेका 40,000 हुई उनखे 45,000 ताईं इम्कानी तौरु वधायो वेंदो। ऐं उन सां गॾोगॾु ॿियूं मुख़्तलिफ़ स्कीमूं सिहत जे हवाले सां ऐं पंहिंजो तालीम जे हवाले सां जेके वॾा वॾा फ़ैसिला हुया, जा कराची में जेके मेगा प्रोजेक्ट अचणा आहिनि, उन हवाले सां काबीना में कुझु तजवीज़ूं डिस्कस थियूं। थोरी देरि खां पोइ ॿुधाए पियो त 3 वॻे ताईं जे टाइम आहे मुख़्तसिर मंझंदि खां पोइ मुराद अली शाह ईंदो ऐं बजट पेश कंदो। त इन हवाले सां मूंखे ॿुधाईंदो हलां त इम्कानी तौर ते इहो ज़ाहिर कयो पियो वञे त MQM पारां शायदि बजट जो बाइकाट कयो वेंदो ऐं जमायत इस्लामी पारां बि ज़रियनि मूजिबि उन बाइकाट जो ऐलान जेको थींदो त पोइ हू उन सां गॾु हूंदा। इन सां गॾोगॾु जेके मेंबर्स आहिनि मुख़्तलिफ़, उहे असेंबली में पहुची रहिया आहिनि। राति वाज़े तौर ते हिकु सर्कुलर जारी कयो वियो त सुभाणे बजट जे इजलास में समूरनि मेंबरनि खे पंहिंजी हाज़िरी खे यकीनी बणायो वञे।